सीढ़ी। कितना? मैं 28 की। हैं? जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। राम राम संगी हो, जय जोहार। देखो संगवारी हो, हम पहुंच गए पूर्णिमा के यहाँ। देखो आद्या कैसे वीडियो बनाथे, ये डांस कर रही है आद्या बेटी। बस बेटी बस। त पूर्णिमा, का स्पेशल बनाथस जी मोर आए के खुशी में? मटर पनीर। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा आप मन के स्वागत करत हूँ दीप मसीह जी फैमिली में संगी हो। और आज शाम के बजत हे 7 और अभी अभी मोर पति परमेश्वर आए अपन घर ले मोर मायके घर, मोर संग मिले और मोला एक दिन आए नहीं होइला मोर सुरता आ गई। त मैं एखर बर बनात हूँ संगी हो मटर पनीर। खा थोड़ा संगी। अभी मसाला भुंजात हे भाई। मटर पनीर के मसाले देखाय ल कहे हूँ जी। ये दे। तो संगी हो, बने रहियो आप मन ब्लॉग में। संगी हो, चैनल में नया हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करा, वीडियो का लाइक शेयर जरूर करे करा। संगी हो, आप मन के एक लाइक और सब्सक्राइब हमारे बर बहुत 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 महत्व रखथे संगी हो, बहुत प्रेरणा देथे आगे बढ़े के। त नया हो तो जरूर हमारे चैनल ला सब्सक्राइब करना और बने रहिए ब्लॉग में संगी हो। भाभी। अच्छा से नाच रे। ये तीन हो गए बेटा, तीन और हो जाओगे तब भी पा सकते हो। राम राम संगी हो, जय जोहार। बिहनिया के आप मन ला, सब कोई ला। अउ संगी हो, आज के जो नाश्ता है वो है, ये का बना है, आप मन कमेंट करा संगी हो, देख के कि का हो सकत है। ये नाश्ता का संगी हो, पहली मैं शादी से पहले बहुत बनात रहे हूँ। अब शादी के बाद तो बहुत कम बनाए हूँ, एक आके दो बार बनाए हूँ, लेकिन शादी से पहले संगी हो मोर फेवरेट नाश्ता रहत रहिसे, रोटी में डाल के बनात रहे हूँ मैं। आप मन देख के बताहा कि का ये संगी हो। का ये आप मन कमेंट करके बताहा संगी हो। ये देखा, दिन भर दोपहर मा है ना, ते सुतत नहीं है, खेलत हावय दिन भर। खेलत तो है, कोई पगलत थोड़ी है। ए संगी हो, मोर बचपन के संगी। मोर ले कै साल छोटे थी ना, बता। 6-7 साल के। और दिखत हे ना। अउ संगवारी हो, ए हरे मोर पड़ोस के भाभी। और ना, ये बचपन से ही, मतलब, मैं भाभी ल जानत हूँ, मैं बहुत छोटे रहूँ तब के भाभी के शादी हो चुके हे। और भाभी खाना इतना लजीज बनाथे, इतना मजा कि मैं बता नहीं सका आप मन का। और जैसे भाभी ल पता चलिस कि मैं आए हूँ घूमे ला मइके के, तो मोर से मिले आ रहिसे संगी हो। त मैं बतात रहे हूँ कि ना, भाभी खाना बहुत अच्छा बनाथे और जिमी कांदा बहुत ही बढ़िया बनाथे, अमटहा में एकदम मस्त संगी हो। का बोला? ते का कहे छे अभी? कब फेमस हो गया, कब तोर जीवन बन गया। मेहनत करे ले। नहीं मरत, चुप, कुछ भी कही दे। बैठा ना। नहीं जी, का कहिथे, कामा मुड़ देवे तो मुश्किल है, नहीं डर लागल। और राम राम संगी हो, जय जोहार। और आप मन के स्वागत है दीप मा सीजी ब्लॉग में संगी हो। और संझा हो गए। और संगी हो, ए हरे हर्षा, मोर संगी बचपन के, और ए हरे निधि। ठंडा पानी है तो गर्म पानी? का पता बेटी, ठंडा है, मत पी। अच्छा, तै पहले उनका झन पियाबे। अउ संगी हो, जैसे कि ना, मैं मायके आए हूँ घूमे ला, त दोनों झन, ये तो मोर कैमरा संभालथे, मोर रील्स बनाथे संगी हो, बहुत अच्छा रील्स बनाथे निधि। जब ले यहाँ आए ना, तब ले एकरे से ही रील्स बनवात हूँ। अउ हर्षा ना संगी हो, बहुत बढ़िया गाना गाथे, ये सीजी सॉन्ग भी गाथे संगी हो, एकर कई ठो सीजी सॉन्ग भी वैसे बहुत बढ़िया। और का बताऊँ संगी हो, एला मैं जरूर कहिहूँ गाना गाए बर, अगर एक गा दे त कहिहूँ एक आध ठो गाना सुना देव मोर संगवारी मन ला कहिके संगी हो। और हाँ, जैसे कि मैं हर अपन व्लॉग में कहिथों संगी हो, आप मन के सब्सक्राइब, एक सब्सक्राइब, एक लाइक और एक शेयर बहुत बहुत प्रेरणा देथे संगी हो मोला आगे काम करे के। तो अगर आप मन नहीं भी हुआ सब्सक्राइबर और बीच में देखत हुआ तो जरूर से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहा संगी हो, और व्लॉग अच्छा लगत हो तो लाइक शेयर जरूर करे संगी हो। और हर्षा, गाना गाबे का ठो? कौन सा गाऊं? कोई भी सा गा दे, बहुत अच्छा एकर आवाज है संगी हो, बिना म्यूजिक के भी बहुत अच्छा गाथे। सीजी हिंदी सब सॉन्ग गाथे। हमर का बोलना चाहिए, उभरते हुए कलाकार है हर संगी हो। हाँ, साथ ही मन मोर बात सुन के, काहे कि अभी मैं नया नया व्लॉगिंग के काम शुरू करे ना, एखर से पहले नहीं करत रहे हों। ऐसे वाले कहीं ना रे, कमेंट भी करो नहीं कहीं से, देख तो। अच्छा, हाँ, कैसे संगी मिले? अच्छा, अच्छा। कमेंट करल भी नहीं कहे। आप जम्मो झन से मोर निवेदन है कि मोर संगी के वीडियो ला लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट करू, शेयर करू। हाँ। और संगी हो, थोड़ा एला मैं प्रैक्टिस करे ल कहत हूँ, जरूर आप मन ला एकर एक ठो गाना सुनाहूँ, एक ठो नहीं तो कम से कम एक कड़ी। एक कड़ी जरूर सुनाए ल कहिहूँ। बता दो। ठीक है, हम नहीं करेंगे। देखता हूँ। बिस्तर बस चढ़े रहना चाहिए भाई। भी लाई के दे। अवनी ला, नहीं तो पूछो रे। ये अतका सुंदर, कहाँ अतना सुंदर ले बिलाई कहाँ थे? यार मोला है ना कोंडा कहा। ब्लैक डायमंड कह रहे अपन आप ला, एनाकोंडा कह के बदनाम करे जाना है यहाँ जाने। एमा कहाँ गाना बनी होते हैं, कुछ भी घुसा देवे बीच में। ए देखा। मैं तो नहीं पिया चाय, भाभी मन पीही। चाय कैसे नहीं पीबे? मैं नहीं पानी। वन, टू, थ्री, चल हर्षा, शुरू हो जा। अम्मा, थोड़ा कम हो ना दे, गाना गाथे हर्षा हा। सखी पहुना बन जाबे, अपन सजना घर जाबे, मया मयारू के पाके, हमला तै झन भूल जाबे। संग मा खेलन पुतरी के खेल हो, जोड़ी संग होही तोरे मेल हो। सखी पहुना बन जाबे, अपन सजना घर जाबे, मया मयारू के पाके, हमला तै झन भूल जाबे। जोड़ी संग होही तोरे मेल हो, संग मा खेलन पुतरी के खेल। नहीं ना बेटा। ए हर्षा, तै गाना गात हस कि तै मोर रोवात हस? हर्षा के गाना के लिए एक लाइक, एक सब्सक्राइब जरूर करा। तो चला संगियो, आप मन बने रहिए ब्लॉग में, आप मन से मिलथन फिर थोड़ी देर बाद। कहाँ गए वो दिन, जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। शादी हो गई, हो गई। चल ठीक, हाँ, कितना? मैं 28 की। हैं? 28? कितनी एकदम 22, अभी 23 लगने वाला है। हैं? 21 लगने वाला। 21 बहुत कंप्लीट। दुखी बेचारी, अभी किसी के हो गई। तो चलो अभी वो नया नया गाना आने वाला है। मिलते हैं अगले ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।